नमस्कार भैया, प्रणाम। हर हर महादेव। सभी यूपी वासियों को, सभी भोजपुरी वासियों को जो भोजपुरी से रिलेटेड हैं, दीवा डांसर के तरफ से नमस्कार। हम दीवा डांसर भैया ऐसन कोनो वीडियो हम कभी ना बनाए ले, लेकिन आज बनावे के बात आ गई बात तो हम बनाए थे ऐसन वीडियो की। भाई टॉपिक ही बा कि हम सुनले हैं यूपी में का बा, यूपी में का बा, केहू कहले रहल यूपी में का बा। तब भैया यूपी में का बा बताए वाला तो लोग हजार हमें। यूपी में का बा, यूपी में हाई बा, यूपी में हाउ बा, यूपी में सब बा। तब भैया हम ये जानते हैं यदि यूपी में सब बा तो ठीक बा, कोनो बात ना है। यूपी में सब बा, हमहूँ मान ले यूपी में सब बा। भैया हमहूँ यूपी के हैं, यूपी में पढ़ल लिखल हैं, यूपी में बचपना गुजरल है, यूपी में पैदा भइल बानी। तो भैया यदि यूपी में सब बा, बचपन से देखत आइल बानी कि यूपी में सब बा, चला ठीक बा। आज एक टॉपिक है और यूपीए के टॉपिक है भैया। काल फरवरी काल 3 तारीख, हाँ 3 तारीख 2022 काल रउआ लोग देखले हो भी कि मतलब जो आंधी तूफान आयल रहे, कल रात में आंधी तूफान आयल रहे यूपी में। सिद्धार्थनगर जिला से हम बिलोंग करतानी। वहाँ पर तो भैया काफ़ी ज़्यादा नुकसान भइल बा, हद से ज़्यादा। भैया हमनी के गरीब किसाने हैं, गरीब मजदूरें हैं कि भैया मजदूरी के किसानी के हमनी के जियत खात हैं। तो इतना तो नुकसान हो गई हमन के कि भैया गेहूं के फसल जो है सब बर्बाद हो गई। ये तो मालूम बा सबके कि भाई ठंडी में अगर बारिश हो जाई और छोटा छोटा ऐसे बर्फ़ गिर जाई तो गेहूं के का हाल होई। चला ठीक बा भैया, नुकसान हो गई हमनी के, यूपी वालन के किस्मत रहल नुकसान हो गई। वो छोड़ी, वो हमनी के प्रॉब्लम हो गई बा, किसानन के नुकसान हो गई। तो एमे भैया हमार ई बात बा कि जे कहले बा यूपी में सब बा, यदि यूपी में सब बा तो भैया सरकारी जो चीज़ नुकसान भइल बा, जैसे कि हो गई बिजली रेलम रेल बा। ये भैया जब बिजली रेलम रेल बा तो हम चाहते हैं कि जैसे बिजली रेलम रेल बा वैसे बिजली के काम करा दिए भैया लोग। देखले बानी बहुत सारे रोडवा जो हाईवे बनल बा ना, नौका हाईवे, वहाँ नौका हाईवे पे जो ऐसे खड़ा रहल, अरे तरवा वाला पोलवा हो, हाँ वैसे हो गई बा, केहू ऐसे हो गई बा। ये भैया तो यदि बिजली रेलम रेल बा ना भैया, तो बिना बिजली के जिए में का हाल होला, ये हमनी के पूछा। एक हफ्ता दिन में पहले जब हमनी के छोट रहनी जा, एक हफ्ता दिन में लाइट देवत रहे वो 2 घंटा 4 घंटा, और एक हफ्ता रात में लालटेन जरा के हमनी के पढ़ले हैं भैया। तो हम ये कहा यदि आज ले यूपी में इतना सुधार आ गई बा, ये 2022 चलाता, यूपी में इतना सुधार आ गई बा कि बिजली रेलम रेल बा। ये भैया यदि बिजली रेलम रेल बा तो जो नुकसान भइल बा सरकार के, हम ये कहा थी कि सरकार कबले ओकर ठीक कराई। लाग जाई 2-4 महीना कि 2-4 दिन, चला हमू देखते हैं कितना दिन लागत हो। आज तो ये वीडियो में हम सरकार से अपील करत हैं कि जल्दी से जल्दी, जितना जल्दी हो सके उतना जल्दी अपन काम करी रहुआ लोग। काहे से यूपी में बिजली रेलम रेल बा, हम सुनले बानी। है भैया यदि यूपी में बिजली रेलम रेल बा बिजली रेलम रेल बा यूपी में, कौनो बात ना बा, यूपी में बिजली रेलम रेल बा। लेकिन हम तो ये कहा भैया यदि रेलम रेल बिजली देवे के बा तो पहले पोलवा जो गिरल हवे सब पोल ओका पहले खड़ा कराई, फिर से तार दौड़ाई। है भैया काहे से तरवा सब डैमेज हो गई बा। जोन हाई भैया पे तरवा गिरल बा पे ट्रक जाती है, ट्रक तो जब ट्रक जाए तो तरवा तो पचक जाबे करी। कितना हवे तो एलमुनिया हो, ये भैया एलमुनिया हो, 12 चक्का भैया दे के पीस देते है। हाँ यदि ओकरे मथवा में लग जाते तरवा ना तो तरवा ऐसे हो जाता बा, टूट जाता बा। ये भैया तो हम कहा था ये भैया कि यदि यूपी में बिजली रेल बा तो भैया बिजली के काम बहुत जल्दी कराई। काहे से हमनी के बहुत प्रॉब्लम होला बिना बिजली के। हाँ तो इहो बात कहा कि जे कहले रहल कि हाँ यूपी में का बा, ये बड़ा मुद्दा बनल बा। ये भैया सोशल मीडिया पे यूपी में का बा, तो सही बात बा, यूपी में का बा पूछ लेलस केहू तो बताए वाला तो भैया हजार जनी हमें कि यूपी में हाई बा हाउ बा। चला ठीक बा, लेकिन हम तो ये कहा भैया दीवा डांसर के तरफ से यदि यूपी में सब कुछ बा, रउआ लोग देखत हैं यूपी में का बा,
तो अपील करिए भैया जल्दी से कमवा कराई जौन कुछ भइल बा यूपी में, तबे ना मालूम पड़ी यूपी में का बा, नहीं तो ऐसे का मालूम पड़ी यूपी में का बा। चला ठीक बा, जल्दी जल्दी अपील करी रउआ लोग दीवा डांसर के साथ कि यूपी में दिखा दी का बा, जे कहले रहा लोग का नीचे झुका दी यूपी में का बा। काहे से ही जनता की अपील है ये भैया हमरे तरफ से कि यूपी में दिखा दी का बा, रेलम रेल डाल दी बिजलिया। अब से तब भैया बहुत समय बा, अभी तक बारिश भी हो रहा बा यूपी में। जैसे कि आज हवे 2022 फरवरी 4 भैया, अभी भी बारिश हो चला ठीक बा। बारिश में काम करल मुश्किल होला, लेकिन भैया बारिश तो बंद होबे करी तो भैया हम कहा कि जल्दी से जल्दी बिजलियाँ दे दिए भैया। बहुते प्रॉब्लम होगा था यार, वीडियो कैसे बनाई। हाँ तब यह कहा था ये भैया यूपी में यदि सब कुछ बा तो जल्दी से जल्दी ले आइए भैया, सब कुछ बा ना तो चलबो करी सब कुछ के साथ हथवा चली ना भैया, तो जल्दी करिए भैया। नमस्कार प्रणाम एक बार फिर से दीवा डांसर 01 के तरफ से। तो भैया हम तो यह कहा भैया कि अब यूपी में यदि सब कुछ बा ना तो सब कुछ करिए भैया, ऐसे हाथ पे हाथ धरे बैठे ना मतलब निकली। किसानन के नुकसान तो हो गईल बा, लेकिन जौन सरकार के रउआ लोगन के नुकसान भइल बा उ तो ठीक कराइए का। यूपी में सब कुछ बा ना, रेलम रेल बा। चला देखब नेक्स्ट वीडियो में मिलल जाई, यदि यूपी में जल्दी से जल्दी सरकार सुधार कर दी तो नेक्स्ट वीडियो में मिलल जाई। नमस्कार प्रणाम, हर हर महादेव। दीवा डांसर 01 की तरफ से भैया भोजपुरी जान को आप लाइक सब्सक्राइब करना ना भूलिएगा। काहे से ऐसे सारे ढेर सारे वीडियो आपको मिलते रहेंगे, डांस कॉमेडी जो कुछ आप चाहेंगे भैया कमेंट में बताइए, वैसा वीडियो आपको दिया जाएगा। दीवा डांसर 01 की तरफ से हर हर महादेव। जिंदगी झंडवा फिर भी घमंडवा, यूपी में सब कुछ बा, यूपी में सब कुछ बा ये भैया, यूपी में सब कुछ बा। तो दीवा डांसर के तरफ से बाय बाय प्रणाम। अब भैया नेक्स्ट वीडियो में ज़रूर हम बताइब कि हाँ यूपी में का बा, कैसन बा, का कैले बाड़े लोग यूपी में। ये विवाद ता हो गईल बा काहे से यूपी में का बा ना। चला भैया नमस्कार प्रणाम, हर हर महादेव। एक बार फिर से दीवा डांस काहे से भैया बतियावत वीडियो बड़ा लंबा हो जाए तो हमके प्रॉब्लम हुई डालने में यूट्यूब पर। ठीक बा भैया, बाय एवरीवन।